यह वीडियो सिर्फ हास्य एवं मनोरंजन के लिए बनाया गया है। किसी कलाकार, किसी व्यक्ति के हृदय को ठेस पहुंचाना। DJ Gabbar. DJ Gabbar. DJ Gabbar. Virat, हर साल की तरह ये साल का स्थिति है? दारू, मुर्गा, सब व्यवस्था है या नहीं? हमर पार दारू, मुर्गा, बीड़ी, गुड़ाखू सब के फुल व्यवस्था है। तेकरे सेती मैक्सवेल हमर पार आहे। मैक्सवेल 3-4 साल हो गए दूसर टीम संग खेलत हे, कुछ प्रदर्शन नहीं दिखाए। काबर? ओला बीड़ी, गुटखा, दारू कुछ नहीं मिला, नशा के सामान ही नहीं मिला। हमर पार तो भंडारा हे दारी, भंडारा ओकरे शुरू ले तीन मैच हो गए मैच जीतत। अभी मुंबई ला चटनी चटा दे हन, ते धोनी मन के का टीम हे, ओला तो आमा खवाबो, अउ आगे आही तेन मन ला कांदा खवात जाबो, अउ का का स्थिति होही ओला देखे जाही। कल दारू मुर्गा फुल पार्टी चलिस हमर टीम के पूरा, अउ चपरासी मन उहू म शामिल रहिस हे। चपरासी मन शामिल रहिस, उहू मन ल मिलिस मस्त खाए ला। लगभग 5-6 लाख खर्चा होइस हे हमर पार्टी म। त सोचे हन कि अउ एक महीना बाद अउ पार्टी मनाए जाए। अब एबी डिविलियर्स ले पूछ भाई। का आप मन 5-6 लाख के कल पार्टी करे हो? कानो कान खबर नहीं चलिस। हाँ, विराट भाई बोलिस तेन सही बात हे। कल हमन पार्टी करेन, 5-6 लाख लगिस हे खर्चा। हम कुकरी दारू सब रहिस हे, बने लगिस पार्टी करके। अउ मैक्सवेल तो पूरा दारू पी के सो गे रहे, रेंगे नहीं सकत रहे, उल्टी करत रहे। रुको जरा, सबर करो। चहल तो गांजा अउ बीड़ी पी के भकुआ रहे, कोंटा तीर में बैठे रहे, का कहे, "जय भोलेनाथ, जय भोलेनाथ।" कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? तोला का दवा लग गे रहिस हे? दूसर टीम में रहत रहे त नहीं मार सकत रहे, अब कैसे मारता बता तू? उंखर टीम में मैं रहत रहे त मोला दवा लग गे रहिस हे, काबर कि उन बीड़ी, दारू, गुटखा ये सब में कमी करत रहिस हे, तेन मैं ओखर टीम में मारे नहीं सकत रहे हूँ। अउ का हे, मोला ना सब जानथे, दरुहा, गांजा सब खाथे पीथे कहिके। त विराट कोहली मन के टीम में दारी आए हूँ त पूरा मारत हूँ, देख कैसे छा गे हूँ एके दू मैच में। मैच में उतरे से पहली मोला चार नंग दारू, दू नंग गुटखा, ये मोला जरूरत लगथे। काहे मैं एमन ला खा पी के उतरथव ना, त मोला गेंद ह चार पांच ठा दिखाई देथे, त एक ठन एक ठा परथेच, वही मोर ट्रिक हे मारे के। सफलता ही है मोर राज। मजा आया। अगर वीडियो अच्छा लगे हे तो वीडियो लाइक कर दहू और चैनल ला सब्सक्राइब कर दहू और नोटिफिकेशन ला ऑन कर दहू।